আরে সাঙ্গ মানে সেইদিন লুচকাଳି খেলুଥିବା ସମୟରେ ତମେ କୁଆଡ଼େ ଚାଲି ଯାଇଥିଲ ଯେ ସତରେ ମୋତେ ଭାରି ଭୟ ଲାଗୁଥିଲା ଲୋ। ସତରେ ଜାଣିଛ ମୋତେ ଲାଗୁଛି ମୁଁ ତମ ସହିତ ଜମାରେ କଥା ହେବିନି। ଏମିତି ଜମା ରାଗି ଯାଉନି। ଜାଣିଛ ଲୋ ତମେ ଆମକୁ ଧରି ନ ପାରି ଏତେ ରାଗି ଯାଉଛ କ'ଣ? ହଁ ଲୋ ତମେ କ'ଣ ଏମିତି ଏକୁଟା ଛାଡ଼ି ଦେଇ ଚାଲିଯିବା କ'ଣ ହେଉଛି? ଆପା ଆମେ ତ ଭୁଲ କରିସାରିଛୁ ଆଉ ଥରେ ଏମିତି ଭୁଲ କେବେ ମଧ୍ୟ କରିବୁନି। ଆପା ତମେ ପରା ଆମକୁ କ୍ଷମା କରିପାରିବନି? କ୍ଷମା ତ ନିଶ୍ଚୟ କରିବି। ହେଲେ ଆମ ସେ ସାଙ୍ଗ ଦୁଇ ଜଣ କୁଆଡ଼େ ଗଲେ କିଲ? ମା ତାଙ୍କ କଥା ତମେ ଜମା ବି କୁହନି। ଆପା ସେ ଦି ଜଣ ଏମିତି ହେଇଯାଉଛନ୍ତି ସତରେ ମତେ ନା କିଛି ବୁଝି ଯାଉନି। ସତରେ ମା ଆଜି ନ ଆସିଲେ ବି କାଲିକୁ ସେମାନେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ। ନିଶ୍ଚୟ ସାଙ୍ଗ ବୋଉଲ ସତରେ ସତରେ ଆମ ଉଦ୍ୟାନରେ କେତେ ସବିତା ଦେଖାଯାଉଛି ନା। ସେଇଠି ଦେଖିଲ କେତେ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ। ଏ ସାଙ୍ଗ କେତେ ସୁନ୍ଦର ଫୁଲ ଗୁଡା ଫୁଟିଛି ନା। ସତରେ ତ ସେ ଫୁଲକୁ ଭ୍ରମଣ ଆସିବାକୁ ଚୁନୁନ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ନା। ଦେଖିଲ ସତରେ ତ ସେ ଫୁଲ ଗୁଡ଼ିକୁ ଭ୍ରମଣ ଆସିକି ଚୁମନ ଦଉଛି। କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ନା। ବୋଲ ସେ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିନା ଆମ ମନ ବି ବିଚଳିତ ହେଇ ପଡ଼ିଲାଣି। ଆରେ ହଁ ତ ଜାଣିଛ ସେ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ମୋ ମନଟା ଭାରି ଖୁସି ହେଇଯାଇଥିଲା। ଆମେ ତମକୁ ପୁଣି ଥରେ କହିବୁ ବୋଲି ଭାବିଛୁ। ଶୁଣିବା? କ'ଣ କହିବ? ସତରେ ଶୁଣିବା? अरे हेला न बयस 16-17 अरे दिसो अच्छा पकेड़े सुंदर माली माकारा करिता में केला रहुचा मरा पागो ऐसा ते लागू छे बड़ा डर। करिता में केला रहुचा मला तुझे बड़ा डर। अरे चिंता करिता में केला रहुचा मला तुझे बड़ा डर।
सांग मैंने ए 16-17 वर्ष ना से दृश्य देखि मो मन भारी आनंद लाଗୁଛି जानी छलो कौन रा ए अपा हाँ हमको ठाकी दउछ ना हे नहीं मो ठीक जानी पारुची मो बा कौन मिछा कहछि जे ए बुड़ी बुड़ी पानी पिउछ बोधे नहीं लो नहीं सेमिति किछ भाबिबोनी ए अपा फूल को अब हमरा को देखुचा हां तो केते सुंदर सुंदर फुटिछि ना अरे फूल फोटे अच्छे काले कसी को कला हमारा टाकी से गार पिला मने बड़ा ओसपतिया अरे से बेगतांते फूल फोटे अच्छे काले कसी को कला हमारा टाकी से गार पिला मने बड़ा ओसपतिया अरे से बेगतांते जवानी तमर जाऊ से उचुली जवानी तमर उचुली गयाना सते लागू से बड़ा डरा अरे केटा करी तमे केला रहू तम लागू से बड़ा डरा अरे केटा करी तमे केला रहू तम लागू से बड़ा डरा तुम से ठटा कथा जाओ से थाओ हे सांग सतरे से दृश्य देखु ना आज न खाली निश्चय से फुलटा को भ्रमण चुंबिब ना हेलो हेलो मो पाई मध्य गोटे भ्रमण आसीबे ना एते बड़े भ्रमण आसीबा त कांधरे बसे कि तुमको ता राज्य को नहीं जीव हे सांग बोला सतरे तो मो मन कौन कहछि सुनिबा कौन कहछि सुनिबा ना हेलो बा अरे सुनला साकी बोला ओ बयस की जादू काला मन चहला बयस की जादू काला मन चहला रात खोजुअती साथीर परत रात खोजुअती साथीर परत मन चल चल हेला हेला हेई गला बयस के जादू कला मन चहला बयस के जादू कला मन चहला मनम खजूची रसिक कला भ्रमर के पहुँचूची रसिक कला भ्रमर के पहुँचूची
एते सुख किया लागुअछि पिता काय सते मुझे हेबाको कथा एते सुख किया लागुअछि पिता काय सते मुझे हेबाको कथा रोहित गीतारे लेखिला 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 बयस की जादू तारा मनो चोरना बयस की जादू तारा मनो चोरना सामने से फूल को प्रमाण नचुबी बागर तुम मैंने जाइए से फूलटा तली आनी दियार मुझे अपेक्षा करुच्छी ठीक अच्छी लप्पा जाओ